नमस्कार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं स्वस्थ हों, मस्त हों संगवारी हो। तो संगवारी हो, कल मैं ह ब्लॉग नइ करे रहेंव शायद तक, तो आज मैं ह ब्लॉग करत हवं। तो संगवारी हो, आप मन ला मैं ह दिखा रहे हों कि हमर घर डिलीवरी आहे अइसे करके, तो आप मन ला दिखावत हों कि वो कइसना हे अभी तेला, अउ ओकर साथ एक ठन अउ हेवय, तो वो दिखावत हों। तो संगवारी हो, आप मन ह देख सकत हो कि ये गिलहरी हरय, अउ एकदम मरझुरिया गे रिहिस हे, त एला देवा ले ना, एमे काय बोलथे, मोजा में गरम कर कर के एला अतका चंगा करे हव आज दिन भर में, अउ पानी बस पिलावत रहे हव एला, अउ कुछ नइ खात हे, नानचुक हे तेकर सेती। तो संगवारी हो, जेन सिया के पापा हे ना, अउ सिया आय रिहिस, दोनों कोई ह आज, त फिर आज ओमन ला दिखाए रहे हव गिलहरी मिले कहिके। तो फिर ओकर घर के सामने में गिलहरी ला कुकुर ह, मतलब कि हबक दे रिहिस हे। तो फिर वो दौड़िस हे कि मतलब एकरे घर के हरे, अइसे करके। तो फिर माँ ल बुलाइस तहन वो लइस हे, त ए तो हमरेच घर के हरे, लेकिन दे वाला हे ना संगवारी हो, दे वाला ह, ए ह पीला हरे, आन गिलहरी हरे ए ह। तो फिर एला लइस हेबे, अउ ना बहुत सारा जमने होही शायद तक, तभे नान नान हेबे। हाँ, हमन ह ये ना थोकन चंगा हो जाही अउ भागे के लइक हो जाही ना, ओकर बाद एला हमन ह छोड़ देबो। तो फिर ए ह ना पक्का ना कल में ए ह ना भाग जाही, काबर कि एकदम टंच हो गे, नहीं ते एकदम मरझुरिया हो गे रिहिस हे। कइसे गिलहरी? गिल्लू, गिल्लू, जा सुत। गिल्लू, तोर भाई आगे गिल्लू तोर करा रे। ये दे, एकर ना कमर थोड़ा से डैमेज हो गे संगवारी हो, कुकुर धर ले रिहिस तेकर सेती। तो एला हमन ह गरम कर लेथन, आराम करवा लेथन एला। अउ इहू ला एक ठोक मोजा में पैक करके रख दहा। अउ ये भागे भागे लेवत हे, भाग जाही, कल पक्का भाग जाही ये ह। तो संगवारी हो, देख सकत हव, हमर रूम में, ऊपर वाले रूम में, मतलब गिलहरी आ गे हे। अउ भाग नहीं सकत बेचारा, जा रे, जा रे, जा रे, जा रे, जा रे। फेर ओती खुसरही, ये दे। तो संगवारी हो, एती बर ना वो खुसरत हे, लेकिन वो निकल नहीं पावत हे। संगवारी हो, देख सकत हो, कतना ज्यादा टंच हो गे हे, फिसलनहा वाले डब्बा में से भी ये बाहर आए के कोशिश करत हे, लेकिन मैं अभी भी छोड़ सकत रहेंव संगवारी हो, लेकिन अभी बहुत ज्यादा शाम हो गे, तेकर सेती नहीं छोड़व, फिर से कुछ हो जाही, कुकुर उकुर हबक ली, तो ना एला कल सुबह कन छोड़बो। टंच, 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 तब तक कि ये भी ठीक हो जाही, त एला परसों छोड़ देबोन। गिलहरी। तो संगवारी हो, ये अपन भाई ला देखत हेवे, कहाँ हे मोर भाई हे कहिके। कइसे? कइसे? हाथ जोड़, हाथ जोड़, चल, हाथ जोड़। आ जा, आ जा। मोटू, मोटू, आ जा मोटू, मोटू, अरे, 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 मोटू, अरे, जल्दी आ। मोटू, कम, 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 कम। मोटू, मोटू। तो संगवारी हो, देख सकत हो, एला ठंड लागत हे, अइसे लगत हे, तो एहू ला एक ठन मोजा दे देथव, तनी सुत जाही बेचारा। तो संगवारी हो, आप मन ला दिखावत हव मेहा कि हमर घर अब्बड़ कन पेड़ पौधा आ हेबे, तो कोल्ला हे, तो देख सकत हो संगवारी हो, कितना सारा पेड़ पौधा हेबे। स्नेक प्लांट हेबे दो तरह के, ये वाला, ये वाला, अउ ये हे ना, ये ला भुला गे ओकर नाम का हे, रियो प्लांट, दे रियो ए, अउ दे ला नहीं जानव का हे, भुला गेंव। ये गेंदा हे, अउ ये दू अलग-अलग प्रकार के हरे संगवारी हो, ये ह एकदम घमाघम होए वाला हरे। तो एला जय किशन ह ला हेवय, अउ ये कइसे लगे संगवारी हो, कमेंट करके बताहू। अउ एकरो ना पूरा जतना भी मिट्टी हे ना, सब ला बदले ले लगही। अउ संगवारी हो, देख सकत हो, ये वाला ह तो घर के हरे, इहू ला ला के दे हेबे ओहा। ये दे, मस्त दिखत हे। अउ संगवारी हो, माँ ह बिस्कुट लाए बर गे रिहिस गिलहरी बर, खाही कहिके पार्ले जी। तो संगवारी हो, एला खोल देथन, एला बिस्कुट खवाबो काबर की। चा, नानचुक तोड़ के दे दे। खाही, पक्का खाही, काबर कि अपन हाथ मुंह ल अइसे अइसे करे ल धर ले हे। थोकन बाद में खाही। ये नहीं खावय। अच्छा संगवारी हो, तो आज हरे दूसरा दिन, लेकिन मैं एक ठो व्लॉग में दोनों ला जोड़ दे हूँ। तो आज हरे 18 दिसंबर, तो आप जम्मो झन ला 18 दिसंबर के हार्दिक शुभकामनाएं संगवारी हो। तो फिर जेन हमर गिलहरी रिहिस ना संगवारी हो, ओमन ला अभी छोड़े के दिन आ चुके हेबे, तो हमन हा ओला ढीलबो। तो चलो मिलथन छत में। तो संगवारी हो, मैं हा ये वाले छत में आ चुके हवं। तो देख सकत हव, ये हमर छत नो हे, ये हमन मन के छत हरे। काबर कि पूरा देख सकत हव, ये खपरा हे, तेकर नाम से इहाँ आए हवं संगवारी हो। तो फिर एला ढीलबो। तो आखिरी बार देख लो संगवारी हो, ये वाला दोनों कोई ला बहुत सुंदर हेबे, लेकिन छोड़े के मन नहीं लागत हे। लेकिन एकर जिंदगी ह कैद के नोहे संगवारी हो, एला अपन मम्मी पापा के साथ जाना चाहिए, तो एला छोड़ देबो। अउ ये वाला ह एकर मम्मी ही ठीक कर पाही, त ये वाले में ना बहुत कन आथे चिटरा, तो एकर मम्मी पापा जरूर होही। तो फिर बाय बाय, एक टाइम आगे मला। तो फिर बाय। तो चलो। तो संगवारी हो, ए मला ए जगह रख दे हव मेहा, देख सकत हव। बहुत ज़्यादा ठंड हे संगवारी हो, मन एकदम सुतना पसंद करत हे। तो आप मन देख सकत हव अपन मम्मी के वजह संगवारी हो। तो एला इसे ढक के रख देथव, जब ए ह निकलही त एमे छानही में चल देही। तो मोला बहुत दुख लागत हे। संगवारी हो, रख दे हव जगह, ओमन चल दिही। सिया बहुत खेला, सिया बहुत ज़्यादा खेला संगवारी हो, लेकिन ओला जाना जरूरी रहिस हे। तो चलो, मैं ह चाय बना लेथव, शाम के टाइम हो चुके हे, देख सकत हव मौसम ला। अभी मतलब कि हमर मन बर उतना भी ठंडी नहीं करत हे, लेकिन ठंडी हेवय, तो मैं ह चाय बना लेथव, ओकर बाद मिलथव आप मन से। तब तक के लिए ब्लॉग में बने रहा। जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तेन कर लो और वीडियो ला लाइक कर लो। तो संगवारी हो, देख सकत हो बादल के कलर ला कितना सुंदर लगत हे, पूरा गुलाबी गुलाबी। ये दे। संगवारी हो, अभी मैं हा ग्रीन टी पियत हवं घर वाला बना के, अउ मैं हा अभी बनाहूँ भाजी। तो काय भाजी संगवारी हो, आप मन ला दिखावत हवं मैं हा। अउ आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि मोर रेसिपी मन ला पसंद करत हव, वीडियो मन ला पसंद करत हव, तेकर लिए संगवारी हो। तो ये हरे मुरई के भाजी। त मुरई के भाजी बनही, एकर बर दाल भींग गे, एकर बर चिरपोटी देसी टमाटर संगवारी, ओकर चटनी कितना अच्छा लगथे, मजा आ जाथे। पापा ला हेबे, अउ कुकर में एला डाल के पहली शुरू एला मतलब कि ये करहूँ, काय कहिथे ओला, उबालहूँ। हाँ, उबालना कहिथे। ठीक है, उबालहूँ संगवारी हो, ओकर बाद एला वही फोरन देके बघारना रहिथे बस। तो फिर अब्बड़ ज्यादा ठंड बढ़ गई, लेकिन स्वेटर नहीं पहने हूँ, हाथ में पूरा ठुनठुनी धर ले संगवारी हो। तो अभी खाना वाना बनाहूँ ना, तो थोड़ा गरम हो जाही। और तो संगवारी हो, आप मन ला मैं बताहूँ कि ये में खाना कैसे बनाथे, लेकिन एक घाव बताए रहे संगवारी हो, तो भी कमेंट आए रहिस मोर करा, तो फिर मैं एकर बारे में एक घाव बता दूँ आप मन ला। अउ एती बर रखा हे कटा के पपीता, फ्रिज में रख दे रहेन त यह ज्यादा ठंडा हो गे संगवारी हो, तो एला नॉर्मल करे बर रखे हवय। तो खाबो जब वो नॉर्मल हो जाही त। अउ संगवारी हो, ये मोर फ्रिज के स्टिकर है। मोला ना फ्रिज मैग्नेट लगाना बहुत पसंद है। मैं ह जल्दी से ही ऑनलाइन मंगाहूँ, अउ मैं ये सोचता हूँ कि मैं कहूँ जाऊँ त वहाँ से लेवाँ ऐसे करके। तो फिर देखथन का प्लान बनथे त जाहूँ कहिथन, तहान कुछ न कुछ हो जाथे, तहान नहीं जा पावन। तेकर से नहीं बतावत रहे संगवारी हो, हमन कहाँ जाने वाला है कहिके। तो फिर जब जाबो तब बताहूँ, अब सीधा जब फाइनल होही तब बताहूँ मैं, हाँ। तो चलो मिलथन बाद में, तब तक के लिए व्लॉग में बने रहो, सब्सक्राइब कर दो संगवारी, सब्सक्राइब और वीडियो लाइक कराओ, लाइक लाइक लाइक। तो चलो मोर वीडियो ला तो कोई वायरल कर दो संगवारी हो, एक वीडियो तो वायरल कर दो संगवारी हो। मैं सोचता हूँ कि मोर वीडियो लाख 2 लाख तक जाती है, तो प्लीज कर दो, कर दो, कर दो। तो मिलथन संगवारी बाद में। त संगवारी हो, कुकर में सबसे पहले डालत हंव इहाँ भाजी ला। त एकदम अच्छा से धोआ के संगवारी हो, चार पांच बार धोए हवे एला। तेकर बाद ना, तो पहले शुरू भर लेबो। ओकर बाद संगवारी हो, टमाटर ला काट चुके हो, देख सकत हो। अब एला डाल रहा एमा। ओकर बाद डालबो दाल ला। तो दाल पानी सुद्धा एक साथ डाल देथव, एमा ज्यादा पानी नहीं डालना रहा है। तो एमा कम से कम 1 कप के करीब डाले हव। 1 कप थोड़ा से ज्यादा भले होही, लेकिन एकदम ज्यादा नहीं, 1 कप और थोकन मान सकते हो। और नमक ला डाल देबो संगवारी हो थोड़ा से, और हल्दी ला डाल देबो। और मिर्ची में तो एज करबो फ्राई। हो गई। अब एला बंद कर देथन अउ चार पांच सीटी मार देथन एला। तो मैं बनत ही संगवारी हो, अउ देला लगाए संगवारी हो वॉलपेपर, ये जगह अब्बड़ गंदा हो जाथे इसे कहिके। अउ ये जगह एमा धोए बर रख देथव, धोना सब बर्तन मन ला। एला ये जगह, ओकर बाद एला पोछना है एक घाव, तेकर बाद एमे लटका देना है। ये दे। अब एला साफ कर देथव संगवारी हो, ओकर बाद मिलथव मैं आप मन से। तो देख सकत हो संगवारी हो, अतना कन के पोटे टमाटर, अउ ए जगह हमन ह लहसुन छीलत हन संगवारी हो। तो हमन ह अब्बड़ कन छील के रखथन संगवारी हो दो डब्बा में, तेकर बाद डालत जा, डालत जा, डालत जा। संगवारी हो, एदे छिला गे अउ छिलते छे वहाँ महूँ छिले हव। तो एला बघार लेथव संगवारी, त एला बघार लेथव संगवारी हो सब्जी ला। तो चलो बघारथन। तो संगवारी हो, ये आ चुके हे बे। काय करत हते हैं? कुछ मत कर। जय जोहार संगवारी हो। तो हमन अभी सब्जी बघारबो संगवारी हो, तेल नहीं आए। अउ मैं तो एक ठो चैलेंज देने वाला हूँ। तो संगवारी हो, एला मैं चैलेंज देने वाला हूँ कि ये मोर बर कुछ बना के खवाही। तो मैं हा देख के देखो का दिन परन दे देते अपन हिसाब से ना। अउ देखथन त कइसने बना पाथे, अउ पास हो पाथे कि नहीं, देखथन संगवारी हो। तो मत कर, ते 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 वीडियो पकड़ बस। नहीं, नहीं, मैं नहीं पकड़ूँ। ते पहली एला डार, पहली लहसुन ला डार, चल, सिर्फ लहसुन। ये गिर गे। नहीं आए तेल है वो देख। आगे ना। ता? भैया तो। अउ चन ले इसी की बाजथे। चन ले। हाँ। देख के ओती कराही है, हिलत हे। अब मिर्ची और डाल दे रहा भैया। अउ ज्यादा बाजथे। हाँ, चन चन ले। हाँ, अइसे बाजथे। हाँ, अइसे बाजथे। समझ गे? कुक, शेफ, ये शेफ हरे संगवारी हो। हैं? अब भाजी ला डारबो। ये सब थोड़ा कम तेल हो गया। मुरई भाजी कोई भाजी है? हाँ। जब लाल होई ना तब एला ही करबो। ते मत छू ना, ते मत छू। ज्यादा जरा भी। नहीं जरा, ते शांत रहेगा। ते चुप तो रही ना। चल अब हटा। रुक अभी। भाजी है। हाँ। अउ भी तो भी सोचे लागथे। आज मिक्स दाल बना दो। नॉर्मल दाल। तो संगवारी हो, देख सकत हो, ये ह बघरावत हेवे, एला मिक्स करहूँ अभी। अउ तब तक के जल्दी से मैं ह दाल रख देथों संगवारी हो, एला धो के। तो चलो संगवारी, मिलथन। तो संगवारी हो, देख सकत हो, भाजी बघरा चुके हे, दाल रखा चुके हे, भात भी रखा चुके हे। भुला गे हूँ भात ला कैसे रखथे तेला बताए बर। तो चलो संगवारी हो। अच्छा। तो संगवारी हो, आज के कमेंट के सिलसिला शुरू करथन। मोर पति देव मोबाइल ला रखे हे अउ बहुत कष्ट करत हे वीडियो बनाए बर, तो धन्यवाद ओला। तो सीमा साहू के कमेंट आए, थाली में जमा के बनाबे कोचई पत्ता ला, बहुत ज्यादा अच्छा लागथे। तो हाँ, मैं जरूर से बनाहूँ अउ बताए बर धन्यवाद। लता ठाकुर कहाथे, सही बात है, गांव का मजा कुछ अलग है। मैं भी अपने गांव को बहुत मिस करती हूँ, क्योंकि कभी कभी जाना होता है। तो सही बात है, शहर में रहिबे त गांव ला मिस करबे तो होथे। अउ जैसे कि हमन ह अपन गांव के रहन सहन में रहिथन ना, तो अउ जेन एकदम पिछला जे रहन सहन रहिस ना, एकदम ठेठ वाला, ओला हमन ह याद करथन कि वइसने कइसे रहिस हे, इसे टाइप से। अउ गायत्री साहू कहाथे, आप लोग गांव में होकर भी जींस पहनते हो, आपके सास ससुर मस्त कुछ नहीं बोलते हैं। तो सही बात है, नहीं बोले कोई कुछ, सब लोग को, मतलब कि माँ पापा वाला कोई दिक्कत नहीं है। और घर वाले लोग का सोच अच्छा है, तभी आप जींस पहन रही हो। तो सही बात है, अच्छा है तभी जींस पहनत हवा। और पूजा वर्मा कहाथे, दुपहरा ठंडी में अच्छा लागथे बहन। तो सही बात है दीदी, ठंडी में ही मजा आथे और नया चावल में ही मजा आथे ओहा। पूजा वर्मा ही कहाथे, चौरसेला भी अच्छा लागथे बहन, एक आध दिन बनाबे। तो मैं जरूर से बनाहूँ दीदी। सीमा साहू कहाथे, होम टूर ला देखबो, तोर घर बने दिखथे, तेन वीडियो ला बना। तो वीडियो आ जाही ये महीना में। सीमा साहू ही कहाथे, रेडीमेड ब्लाउज वाली साड़ी कलेक्शन वीडियो बनाबे और रेट भी बताबे साथ में। तो हव, आ जाही, बहुत जल्दी आही वीडियो हा। और सीमा साहू कहाथे, नेक्स्ट पार्ट तो डाले ही नहीं हस। तो मैं डाल चुके हूँ हनीमून वाले पार्ट 2 और 3 भी आने वाले हैं, एक दो दिन में आ जाही। ओकर बाद साक्षी वर्मा कहाथे, चैलेंज वगैरह करबे ना दीदी? तो कौन से चैलेंज करो, कमेंट करके बताओ। मोहन वर्मा कहाथे, nice song, cute looking, awesome, thank you so much। सीमा साहू कहाथे, आपके पति और आप मन कितना भाई बहन हो? ये ला मैं क्वेश्चन आंसर वाले वीडियो में जवाब देहूँ, तो आप मन क्वेश्चन आंसर के लिए अउ अब्बड़ अकन क्वेश्चन पूछत हव, मैं जल्दी से बनाहूँ। बहुत सुंदर, गीतू वर्मा कहाथे, बहुत सुंदर लगा अप्पे और दूध फरा, देख के मुंह में पानी आ गया। मोर बाई भी हा सब टाइप के खाना बनाए में माहिर है, हमारे घर आओगे तो आपको डोसा, इडली, सांभर खिलाऊंगा, बहुत अच्छा बनाती है साउथ इंडियन। चावल। तो बहुत बहुत धन्यवाद आप ला, और आपके घर कभी आना होही तो हमन जरूर से आबो, जरूर हमन खाना खाबो। संदीप वर्मा कहाथे, आपका शादी और सगाई का जोड़ा कलेक्शन लाओ बहन। तो ते बता कब लाबो? हमर मन के जेन शादी के जोड़ा रहिस तेकर मन के कलेक्शन। बाद में लाबो ना। बाद में लाबो? हाँ। ठीक है। अब पति देव किहिस बाद में तो बाद में आही थोकनी। संदीप वर्मा कहाथे, अच्छा वीडियो था, नाइस, thank you बहिनी। और वही कहाथे, पिंक ब्लाउज कहाँ से ली हो, रेट बताओ ना। तो ये हमारे दुकान के हरे, ये है ना 180 रुपया के हरे, मैं 200 बोलत रहे हूँ, 180 रुपया पड़े रहिस हे। पूजा वर्मा ही कहाथे, बहुत सुंदर दशहरा बहन, मैं हा झारा में बनाता हूँ अप्पे ला साचा में। तो हाँ दीदी, झारा में भी बनाथे अउ अप्पे ला साचा में, लेकिन ये ह उपमा रहिस हे, तो फिर मैं ह तावा में बनाए हूँ ओला। ओकर मोहन वर्मा कहाथे, शादी तो हो गया, अब कुछ मत मांगना कुम्हारी वाले भैया से। तो का मांगथों तोर करा मैं यार, है? का है माला? तो संगवारी हो, कुछ नहीं मांगों मैं हा, जेन जरूरत रही तेन चीज ला तो मोर पति देव हा जरूर से पूरा करही। तो बस ये जगह आज के कमेंट के सिलसिला समाप्त करता हूँ। तो कैसे लागिस हे कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।